Gurupyo Namaha. Welcome to your Divine Prayers channel. Let's chant together Sanskrit sloka with ease. For beginners who want to learn to chant this sloka can go through the link given in the description box. Today we will chant Nussimha Dvadasanama Stotram. Chanting the Nussimha Dvadasanama Stotram offers protection from fear, sins, diseases and imprisonment, bestows fulfillment of desires like health, wealth and family, grants spiritual upliftment, removes negative energies or karma and provides overall well-being, acting as a powerful mantra for protection and wish fulfillment when recited regularly. अस्य श्रीनृसिंहद्वादशनामस्तोत्रमहामन्त्रस्य वेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः लक्ष्मीनुसिंहो देवता श्रीनृसिंहप्रीत्यर्थे विनियोगः स्वभक्तपक्षपातेन तद्विपक्षविधारणं नृसिंहमद्भुतं वन्दे परमानन्दविग्रहम् प्रथमं तु महाज्वालो द्वितीयं तु उग्रकेसरी तृतीयं वज्रदंष्टश्च चतुर्थं तु विशारदः पञ्चमं नारसिंहश्च षष्ठः कश्यपमर्दनः सप्तमो यातु हन्ता च अष्टमो देववल्लभः नवप्रह्लादवरदो दशमोऽनन्तहस्तकः एकादशो महारुद्रो द्वादशो दारुणस्तथा द्वादशैतानि नामानि नृसिंहस्य महात्मनः मन्त्रराजेति विख्यातं सर्वपापविनाशनं क्षयापस्मारकुष्ठा तिदापज्वरनिवारणं राजद्वारे महाघोरे सङ्ग्रामे च जलान्तरे गिरिगह्वार आरण्ये व्याघ्रचोरामयादिषु रणे च मरणे चैव शमदं परमं शुभम् शतमावर्तयेद्यस्तु मुच्यते व्याधिबन्धनात् आवर्तयेत् सहस्रं तु लभते वाञ्छितं फलम् इति श्रीब्रह्मपुराणे ब्रह्मनारदसंवादे श्रीनृसिंहद्वादशनामस्तोत्रं सम्पूर्णम् यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नरसिंह नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व नरसिंह अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष नरसिंह. Let's chant together Hare Krishna Mahamantra 3 times for the welfare of all living beings. Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare Hare
Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hope you could follow along with me in chanting this sloka. More in queue. If you enjoyed this video, please like, share and click on the bell icon to subscribe and show your support.